एक बार बादशाह हुक्म कीधो। कीधो। के भाई बीरबल हाल तक कसेड़ी में आयो कोनी। आयो कोनी। तो आदमी ने भेजियो। भेजियो। बीरबल आपरे घरे तुलसी री पूजा करतो तो। करतो। तो तुलसी रे धके अगरबत्ती कीधोड़ी, आसन बीजो लगायोड़ो, माला फेरतो। फेरतो। क्योंकि बीरबल तो आपरे हिंदू धर्म पाळतो। अरे। आदमी पासो आयो। आयो। के साहब, बीरबल तो माला फेरे है। फेरे। कियो रे, फेरे करनी है? अरे। के भाई कोई बात नी, थोड़ी टाइम पासा जाओ। जाओ। बीजो आदमी मेलियो के आपने बादशाह बुलावे। बुलावे। तो बीरबल के, अरे। के मारे अजे टाइम है, माला बीजी फेरे ने पसे आऊं। आऊं। क्योंकि बादशाह ने वटे लावणा ही सता, बतावणो तो वो माला कीकर फेरे। अरे। बीजवारो गियो आदमी। गियो। के सा, वे तो के रिया, मूं माला फेरूं, माला बीजी फेरे ने पसे आऊं। आऊं। बादशाह के रे, एड़ी केड़ी माला फेरे, मारा हुक्म थी माला करनी फेरे? अरे। माला तो मारी फेरनी सहीजे, होगरा तो मूं दऊं बीरबल ने। अरे। बादशाह गया आपरे घोड़ो लेन। गया। वटे गया जी तो बीरबल बादशाह ने आवता देखिया, तेर पेटालिये पड़े ने ऊसो ने आडो ने हाथ जोड़े तुलसी रे धके ने मार फतूर करे। अरे। बादशाह ने री आई के मारो हुक्म थी ने एक और झाड़का धके कां माला फेरे? फेरे। झट तुलसी रो पौधो तो जको हाथ घाली ने उखणी ने फेंक दीधो। अरे। के कुण है? अरे। के सा, मारे माँ है हिंदुआं रे ने आप उखणी री गजब कीधा। अरे। के बोली तो हिंदुआं रे कतरी माँ वे? अरे। कोई माँ फेंक कोने? अरे। गऊ माँ, पृथ्वी माँ, माँ। तुलसी है माँ, माँ। कोई माँ ही माँ है, अतरी माँ कतरी है, माँ वेई जतरा बाप ही तो वेई। अरे। तो बीरबल के सा, बाप ही अतरा रा अतरा वेई। अरे। माँ है तो बाप तो वेणा ही जे। जरूरी। तो के बाप कहिया, अन्ने वर कहियो मने बताओ। अरे। कण मन तुलसी रो के अन्नो घराधणी कहियो वो बताओ मने। अरे। के करी मौको आई जर बताऊं। बताऊं। एक बार बीरबल बादशाह काई वो रन जंगल रे माय निकलता था। अरे। वटे केमस रो झाड़ तो। हाँ तो। केमस तो थे जाणो जाणो इलेक्ट्रिक रो करंट लागो। अरे। केमसिया रो झाड़ देखियो ने बीरबल वटे हाथ जोड़न मार थारी पगे पड़े। पड़े। के ओ मोरे बाप है। अरे। बादशाह के आड़ा कई बाप देखे, यूं करे हाथ दीधो ने के वा केमस लागी हाथ रे। हाथ रे। अटे हाथ दीधो, अटे लागी, पूरा शरीर रे माय झाड़ो झाड़, बादशाह कूदना मोड़िया। मोड़िया। सर्कस रे माय कूदता वे जी। अरे। बीरबल के यूं कीकर करो? अरे। के थोने ठा कोनी, वो मारो बाप हेंगो थी, ये खतरनाक बाप है वो। अरे। के रे हमें तो हमजाओ तो खरी। के हमजाओ कीकर, वो तो मोने जेड़ो कोने। अरे। तो के कोई कीधे मोने है? अरे। के मोरे एक माँ वेर है। अरे। के गौ माता। माता। वण माँ रे जाई ने थे पगे पड़ो। पड़ो। और वणने पोइला थी हनोन करो। करो। और मूत्र पेशाब वे जको पूरा शरीर रे घसो। घसो। तो मारो बाप कदाचित कहणो मोने। मोने। बादशाह के मूं तो पोइलो खाऊं परो, मां हावळ वेणो सेजे। सेजे, अरे। तो बादशाह गया झट गोबर सोपड़ियो नी। अरे। तो गोबर सोपड़े जरा केमस थोड़ी मोली परी पड़े। पड़े। के भाई साहब थारा वाला बाप ने नमो है। है। बीरबल के हेंगो ती नैनको नैनको बाप होय। होय से। मोटा मोटा जी लारे जको मारे हिंदुआं ती घणी थे टक्कर नी लेणी। लेणी, अरे। एक बार फिर काई हुओ? अरे। के एक पंडित जी है जको आपरे गोम रे माय आका मोंगवा फरे खड़ियो रे। तो मियो जी वटे ऊबा। अरे। मियाँ जी री जुबान पादरी नी रे। अरे। मियाँ जी कियो के पंडा बे पंडा। पंडा। तेरे हाथ में एक डंडा। डंडा। गले जनोई का नेता। 12 माईती 30 गया, लारे कितना रहता। रहता। मियाँ जी कह रहे जोरदार बितोई। अरे। हमें पंडित जी काई जवाब दे, सकरित वे गया। अरे। थोड़ी बार विचार कीधो। कीधो। मतलब 12 माईती 30 कीकर जाए? जाए। ने जाए तो लारे वरे काऊं रे? रे। फिर पंडित जी जवाब दीधो। दीधो। के मियाँ बे मियाँ, मियाँ। तेरी घोळ खोदाऊं इयां। इयां। ऊपर दे दूं गारा। 12 माईती 30 जाए, लारे रे 11। 11। मतलब 12 महीना माईती 30 दिन जाए, लारे 11 महीना रे। रे, अरे। एक बार काई हुओ? अरे। एक आदमी आपरी मारुति लेन अमदावाद में आवतो। आवतो। तो हाईवे माथे रुकियो। रुकियो। हाईवे माथे ऊबो रियो जको जड़े एक नोड आदमी राई को लाई कोई ऊझा हूं जीरो वेसन घरे आवतो। आवतो, अरे। वणे कियो, भाई साहब, मने थोड़ो नी लेगो जालोर हुदी? अरे। के भाई क्यों नी लेगूं, लारली सीट माथे बे परो। बे परो। के लारे तो माव नी बेवीजो, भकारी वेजी देखीजे। अरे। तो के धके बे परो, मूं सा पीन आऊं। अरे। अबे वो भाई साहब तो सा पीवा गया। गियो। ने वो राईको बैठो उण मारुति रे माय। माय। मारुति माय बैठो ने कियो रे, वो कीकर हालतो भाई? मने ट्रैक्टर हालतो देखियोड़ो लाई कदी खेतरों में। अरे। पंखो मंड लियो के पंखा थी हाले। अरे। फिर एने लाइट ऑन बीजी नी हैंग विचार कीधो। कीधो। पसे घेर रे माथे हाथ पड़ियो राईका रो। अरे। घेर माथे हाथ पड़ियो तो राईका रो हाथ ने मारुति रो घेर थे जाणो जो। अरे। जाणे मूड़ो उकणे लीधो के आ लाई रे देणे वस में आई नी, आगो पासो करनो ने अन्ने वगैर तो वा नी वे तो होरो हलावे कार। अरे। कार मांयती वो घेर उकणी बालटा पाड़े फेंक दीधो। अरे। वो आवीन झट आपरे वो न्यूट्रल घेर करवा हारू हाथ फेरियो के हाथ नी अड़े। अरे। राईको के कां भाड़ो? भाड़ो। के अटे घेर हतो न के वो तो मैं उकणी नोग्यो थो, देण मेटी, हमें हलावो थे आराम हूं कार। अरे। हाँ। कांई वो दो भाई था। अरे। दो भाई आपस में न्यारा रेवे। न्यारा। न्यारा रे। तो भाइयों रे तो आपस में प्रेम घणो। अरे। पण लुगाइयों रे बणीजे नी। नी। लुगाइयों रे नी बणीजे, जको मोटा भाई रे घरे कोई हगवण करवा आया छोकरा रो। अरे। छोकरा रो हगवण करवा आयो, आ लुगाई के है। अरे। के घरे मेहमान आयोड़ा है। आया। और थोरे भाई काले जो सुबह माथे परो आयो। आयो। तो ओपरे हगण वाली बात वे कोई नी। के रे तू कन्नो होश करे। अरे। कोई भाई बीजा नी आवे। आवे। मूं तो वणनो मूंडो ही नी देखणो साव तो आवे कटा थी। अरे। के मने ठा है थे सोने सोने मळो हो। अरे। और थोरो भाई सभा में रो आयो। आयो। तो हगवण वाली बात जमे नी। के रे मूं तो हेलो नी करूं। अरे। के ध्यान राखजो, हवालटा रो आवे नी। नी आवे हो। और रात रा आपरे मेहमान बीजो हुवाड़ीन गियो आपरे भाई रे घरे। अरे। के थू यूं करजे, हवालटा सुबह वे जरे वगैरह आगे रो आवजे। आवजे। अमल बीजा लेने जरे रोटी रो कांच रा हाथे हाथ धोवे करे। अरे। ने एक थाली लेन नियारो, रोटा बीजा सूरे ने तैयार होवे जे, घी मूं हाथे घाल। मुनो पाड़े। अबे काई हुओ? अरे। के हवार हुई ने सुबह रो हाको हुओ, हैंग गांव वाला वन्ने घरे आया। आया। सभा बीजी हुई। हुई। ने वा लुगाई फरती फरती देखे कटी मारो देवर तो नी आयो। आयो। वन्ने आवतो देखे झट छोरा के थारा पापा ने मांय बुला। बुला। मांय बुला के मैं थोने ना दीदो, थोरे भाई नी आवणो सइजे। अरे। ओ मांय कीकर आयो? अरे। के कालिये काऊं कूतरा कायदे आवीन बैठो, सोनी बैठो ने ओपरे काऊं लियो, कोई हाको थोड़ी कीधो है। हाँ, बोल। के ओ तो सभा में बैठो जन्नो तो कोई कोनी, बीजू रोटी जीमवा आवी। नी आवे। के रोटी जीमवा नी आवे, तू होश नी करनो। अरे। अबे आपरे अमल बीजा हमा तमा ले। ले। ने सभा वीकरीन के हालो सा रोटी जीमो, वो तो आवतो ही हाथ धोइन पामणो रे हाथ धोरावणा मोड़िया। मोड़िया। के मैं थोने ना दीदो, वो नी आवणो, हमें मूं अठे हैंग वीकरूं पामणो रे मांय। अरे। के रे तू काली बुए काऊं अठे बगर कायदे रो आयो न सोनी आयो न भोवी भीले खाइन जाई सके। अरे। तो के पामणो भेळो परो बेई। नी बेवा। के नी बेवा दो, तू होश मती कर। कर, अरे। तो भाई ने तो कियोड़ो तो। अरे। एकण पाड़े आंगणे मूंग हुकोयोड़ा था। हुकोया। मूंग वारे पाड़े थाली लेन चार एक रोटा सूरे करे। रेडी। ने तैयार बैठो मोटोड़ो भाई, हमें पामणो ने घी परूसे। आयो। पामणो ने घी परूसतो परूसतो आवतो ने झट वे मूंग हुकोयोड़ा था। अरे। मूंग वारे माथे सीकले परो पड़े ने दे भाई रे थाली रे मांय वाड़की ऊंधी। ऊंधी, अरे। हमें सले सले जाए थाली जको मूंग ने हूं हैंग सोपड़ोना। सोपड़ोना। अरे वा लुगाई के रे घी ढळे, के सो ढळतो, तू होश मती कर। मूंग सोपड़ी। हाँ। अरे। आए भाई रे मन भाई भाइयो। भाइयो। ने कणे बुलाइयो, आपे ही। आइयो। अरवड़ियो तो हुओ कोई। कोई। ने घी ढळियो तो मूंग रे मांय, अरे, अरे। मूंग भेळा ही सोपड़ीजे। अरे, समको देवा रो काम। हाँ। हर जगह भाइयों रे ईज वे। वे। जठे देखो वठे ईज। ओपरे जालोर में एक हरोणो गांव है नी। अरे। हरोणा रे मांय दो भाई था। भाई। जो आपस में कदी बोले नी। नी। और पाड़े पाड़े रे, धंधो हैंग भेळो करे, बीजू बोले नी। नी। देखो कीकर वे धंधो करता वे। अरे। जो नैनकोड़ो भाई पहले दिन गियो हिमाड़ा में। मांय। हिमाड़ा में जाइन हणिया वाड़ी ने आया ओळियो करवा। अरे। हणिया वाड़ी ने दाब देन रो आयो। आयो। बीजोड़े दिन मोटो भाई थेलो जोतरियो हणिया भरवा जाए। गियो। हमें नैनका भाई ने तो पूछे नी के हणिया कठे वाड़िया है। वाड़िया। नैनको भाई बैठो परो माथे। माथे। मोटोड़ो भाई थेलू खड़े। खड़े। फरतो फरतो पूरा हिमाड़ा में फरिया। फरियो। कठे हणिया धके आइयो इज कोनी। वणे वाड़िया एकण पाड़े धोरों में जाई जो लादी नी। नी, अरे। हमें नैनकोड़ो भाई कहे नी कि मैं वठे हणिया वाड़िया, मोटोड़ो भाई पूछे नी कि मैं थे हणिया कठे वाड़िया। वाड़िया, अरे। दो भाई था। अरे। आपस में न्यारा रहता। रहता। तो नैनकोड़ा भाई रे हौजमण थोड़ी मोटी। मोटी। मोटी हौजमण आप है जको काळ पड़िया। पड़िया। काळ पड़िया जको आप देसावर जाए। जाए। माळवा में कमावा। अरे। गोम रा 8-10 घरों थी हैंग ना कमावा जाए, वणों रो हाथ करीन जाए। करीन जाए। तो नैनकोड़ो भाई के विचार कीधो कि मोटा भाई ने मळीन आऊं, आज 2-3 सालों गोम जाऊं। ठीक है। वो गियो आपरे मोटा भाई रे घरे। अरे। वठे जाइन पूछियो के वन्ने भाभी घरे थी। अरे। के भाभी मारे भाइयों हैन गया है। अरे। वन्ने ठा के आज देसावर जाए जको मीठी मीठी बोले, आवो न देवर, आज तो घणा दिनों थी आया न, थे तो आवता ही कदी मळता ही कोने। अरे। के मळे कां भाभी, मारे भाइयां ने मळणो तो मूं आज माळवे जाऊं कमावा। के देवर थारे भाइयों तो गया मारे पीर। पीर, हाँ। जो हवारे आवी। आवी। हमें आज रुके तो वो रात परो रुके। रुके। हवारे आवी, आज तो आवा रो ठा कोने। नी। तो हमें थे देसावर जाओ तो सोरो रो हाजा राखजो ने जाबता थी रेजो ने शरीर रो ध्यान राखजो ने धंधो हावळ करजो ने। कागज लखजो ने। हाँ। अरे। थाने बाटी बीजी कोई नाश्तो बीजो करावत पण मारे तो सुलो ही हवळी परो लेगो राते जो कोई थाली कोन पड़तो। अरे, रोटी खवड़ाओ। देवर ने बड़ो खारो लागो। हाँ, लागो। अरे, अरे। कियो रे मारी हगी भाभी है। अरे। मारे जोड़े ना आके सुलो हवळी लेगो है। लेगो। आप कियो रे कोई बात नी भाभी, लेगो है तो छो लेगो। अरे। देवर रवाने हुओ। अरे। होमे आपरो भाई मळियो। मळियो। भाई मळियो ने बाथ घालीन मळियो ने के वणे ओगो मांयती आंसू रो झड़ पड़वा लागो। लागो। वणे कियो रे काला रोवे क्यों है? अरे। थारे भाभी कोई कियो है तो मन के परो। के मन तो यूं कियो के देवर थाने झारो बीजो करावत पण मारे तो सुलो हवळी लेगो। लेगो। के लेगो भी वणे हेल घणी है थने ठा कोनी। अरे। वणे के रे गोम रा जाए तो सो जाता। अरे। तू गोम रे पेचका माथे हेठो बेजे। बेजे। मूं एक आधा घंटा में आऊं। पासो। पासो आऊं जेड़े पछे थाने मूं आपड़ा इन हाथ परो कराऊं गोम रो। अरे। अबे वो पेचका माथे आपरी हौजमण लेन बैठो। बैठो। ने वो भाई जाइन घरे जाइन माथा रे हाथ देन बैठो। बैठो। पण लुगाई के आओ मारे पीरे गया था ने यूं कीकर बैठा हो? अरे। के तू मारो नाम मती ले जाए, माथो खराब है। बोली, बोली। हाँ। अरे। के रे बात तो करो, मारे पीरे गया कोई हाज मौज, के थू मारो नोम ही नी लेणो। अरे। के रे मारे तो कोम ही हाथ नी लागे, कोई न कोई तो को। बोलो तो खरी। के कोई का, के थारे पीरियो राते लाइयोण लागो। लागो। जको कोई नी रियो। रियो। घर ने बीजा ने गोदड़ा ने बर्तन वासण खावा रो होमो ने हैंग बळीन राख, वो एक मनक मनक वसिया। अरे। के रे यूं? के हाँ। अरे। तो हमें काम करो, के वे तो काल का भूखा बैठा है। बैठा। जो ओपर घरे घी ही कोने, नीतर तो वणा रे आज ओतरड़ी सींगटी कराई है तो मनक ओपन राजी राखी। आशीष दी, अरे। हाँ। के रे ना ना, मारे तो 4 किलो डिब्बो भरियोड़ो पड़ियो। पड़ियो। तो के बात करनी जोड़े, हीरो कर झट। हीरो। हाँ। अरे। झट हीरो बणावतो ही। अरे। हमें कहूं के थोड़ा गोम बीजा वे तो घाल, के आज रे आज तो बणावतो वे गोम हैंग बळिया, उधार कटे लेवा जाई। अरे, मोड़ो मोदन। झट मोदन मोड़ीन थेला माथे होटो भरियो थेलो। अरे। गोम रो। अरे। हमें कहूं कोई पिया बीजा वे तो वणा कोई बीड़ी पीणी वे तो पिया ही कोनी वणा पाड़े तो। अरे। तो के लो ये 500 रुपया मारे भाई पा दीजो। रोकड़ा। हाँ। अरे। ने 500 रुपया गोम रे माय सोने सोने घालिया बंदी। मां भाई ला दी। हाँ, के मारे भाई गोम उतारी यही वणने ला दी। ला दी, अरे। झट वो ले तो मोदन ने माथे मेले कड़ाइयो। अरे। ने गियो पेचके, पेचके जाइन भाइयों, भाई री हौजमण ने बेराई माथे। माथे। हैंग ना फरे होमान कड़ाइया माथे, के हमें जीमो जको बात करो। वणा गोम रा जटे गिया वटे हाथ करावे। अरे। ने हमें के ओ, ए तो है थोरे 500 रुपया रोकड़ा। रोकड़ा। ए है थेलू ने बळद वटे मजूरी करजो। करजो। ने 500 रुपया था भाभी गोम घालिया, मु देखतो तो वे ही रा लेजो। हाँ। अरे। ने रेयो जतरे थोरे गोम घणाइए। अरे, ने थेलू फेरजो। अबे थेलू भाड़े फेरजो ने वटे मौज करजो। करजो। हमें पाछो घरे आवीन माथा रे हाथ दीन बैठो। लुगाई के रे बात काऊ, थे पीरे गया था, अतरो माल लेन गया था, के थू मारो नोम नी लेणो। लेणो, अरे। अरे के बात तो करो, बात का करे, मार्ग में जातो तो। अरे। जको हवली मारी झड़प। अरे। जको थेलू ने बळद ने गोम ने हैंग लेन गया, एक मुंह हाजो हाजो पाछो आयो। आयो मोड़ी। अरे के थारे भाई ने देन आयो, के क्यों? वो जूत देखी है? अरे, हाँ, थारे भाई री वेळा तो यूं करे। अरे। एक काई दूध रो व्यापारी तो। अरे। जो 4 बजे दूध लेन जाए बाजार में। जाए। तो अणे विचार कीधो रे, आज नळ आयोड़ा कोनी, दूध में पाणी, रस्ता में कटे रोड माथे पाणी घणो ही, वरसाद हुओड़ो है। अरे। जो सोकड़िया मांयती परो भरां। भरां। अबे धके आवे ने रोड रे माथे साइकिल ऊभी करे। अरे। ने हैंग वरसाद रो पाणी पड़ियो तो। अरे। दूध रो मैसिंग कलर भूरो ही वे वरसाद रो पाणी। अरे। झट 4 एक लीटर माय परो घालियो। घालियो। माय घालीन गोम में आवीन हॉर्न बजाइयो, जको गोम रा दूध लेवा आया 5 एक बजे, 5:30 बजे। आया। एक लुगाई आवीन कियो, भाई साहब, 8 आना रो दूध घालजो। घालजो। वणे आपरे माप ती 8 आना रो दूध घालियो। अरे। लुगाई माय गी। अरे। माय गी जी तो दूध रे माय डेडको कूदे। कूदे, फदुक। काण कारण थी? अरे। के वो सोकड़ियो मांयती पाणी भरियो ने वरसाद रो। अरे। माय डेडको कूदियो ने वा लुगाई भड़कवाणी के दूध रे माय मासर पैदा परो, बी डेडका पैदा कीकर वे? अरे। पासी बारे आवीन दूध वाळा ने के, भाई साहब। अरे। आपरे दूध में डेडको कीकण है? अरे। के काली बुई 8 आना में डेडको, नी तो भे थोड़ी आवे। अरे, अरे। 8 आना में डेडको जावे। डेडको ही मुंह में पड़े 8। हाँ। एक चौधरी था। अरे। जो चौधरी रे काऊ सोकरा मन नी राखे। अरे। सोकरा मन परो राखे, बेटी बुआलटिया एड़ी आवे तो बापू ने पाणी पावणो हाथ कोने। नी। पे लुगाई सोकरा ने कहे के बापू रो मोसो अठे पोळ में नी सेजे। अरे, घूंघटा काढना। हाँ, के अरे। घूंघटा काढना खा हाथ थूके ना ते मार्ग में मार कोई हरीकी होमी नी आवे तो बात करनी हाथ कोने। अरे। तो के अरे बापू रो मोसो कटे मेला? अरे। कटे का, आपरे मेड़ी रे माथे माळियो बणायो है। अरे। पण कमरा में लो रो। अरे। के डोकरा आदमी तर बीजी लागी तो। अरे। तो के एक घंटी लगाओ और घंटी बजाड़ी जर मैं जाइन पाणी बीजो पो पावा। मोसा नीचे। हाँ। अरे। अब मोसा नीचे घंटी लगाई। लगाई। बापू रो मोसो मेड़ी रा माळिया माथे। माथे। एक दिन सोकरा रमता रमता गया जो घंटी रो स्विच बटन हतो तोड़ियो रो। अरे। बापू ने तर लागी, उनाळा दन ता तरी मरता खत्म। होजरा सोकरे आवीन पूछ्यो, माँ बाप ने पाणी वाणी पाइयो? पाइयो। के आज तो बापूजी घंटी बजाड़िए कोनी। कोन? अरे। ऊपर जाइन भाळे जी तो बापू रे तो घंटी ठेठ वटारी बाजी होगी। बाजी होगी, अरे। आए सेत सके तो सेत बावरा, नीतर घंटी लालड़ी बाजी। बाजी। अरे संतो, आ जुग सपने री बाजी। बाजी। एक बापू चौधरी था। अरे। जको आपरे बेटा ने केड़ी पढ़ाई कराई? कराई। वो खूब ओसी पढ़ाई कराई। अरे। वा डिग्री वे नी कोई, एड़ी पढ़ाई कराई। अरे। मोटी नौकरी लागी। लागी। मोटी नौकरी लागी, जको वन्ने दोषदार पछे मोटा ही जावे, मोटो तो मोटा ही वे। अरे। आपरे, हाँ, आपरे मारवाड़ी में एड़ी कहावत है। अरे। कि भाई होटो रे तो हगई होटा। होटा। मतलब वन्ने गनात मळे तो होटो पियो वाळो ही मळे। अरे। जो वो कह रे गनातो कदी काम पड़े तो 5-10 लाख रुपया मांगजो। मांगजो। वो के ना, ना, मारे तो बैंक वाळा ही ना दे, मारे तो धकी घणा ही पड़िया है। पड़िया है। ने थाकोड़ो आदमी है, वो मांगे पण दिए ही नी। नी। होटो रे तो हगई होटा। होटा। वो धोमे ने वो लिए ही नी। नी। ने मोळो रे हगई मोळा। मोळा। वो मांगे पण वो दिए ही नी। नी, अरे। वे एक हरीका दिए काम। अरे सा।